अय्यो देवा काले झाले मुझे देवा काले झाले अय्यो देवा आता कोणाका पोचावे देवा काले झाले तुका सिला मगा पोया म्हणार तुझे लगे कोण असा जायच विकी बसून येता हाँ जोसेफ आता भाई सरता ओके बोलो तूद बोला अवल बोला तूद बोला दनी दादा अंडिया बाय मग तिर्थ बूरदेर मोलो ओलो हाँ हे दादांड हे सिंधीबाई काल झाले देवा मुझा हे सिंधीबाई केशवा गाडी नीरुंडु पतन बला पतन बेगा गाडी इंडिया पिराडुंडिया सिंधीबाई हे घाले सिंधीबाई धोळे सोडू मका पळे हे सिंधीबाई ಬೇಗ ಬತ್ತೊಂದು ಬಲ್ಲ ದನಿ ಓಪನ್ ಮಲ್ಪು सिंधीबाई काल झालंय घबर नका सांग काल झालंय माझं यजमान पडला काही त्याचे तोंड खुला हातपायाक बोलला काले म्हणताय तू नाही काले म्हणताय काही असा हं? ते असं सुजाम काले झाले सुजाम या उठ हॉस्पिटल या सुजाम केशव मेरा नाम आस्पत्रे को नका सुजाम काले झाले सुजाम तू बिया नका काय जाय ना तुका काय जाय ना सिंधीबाई अका भाऊ परिसर सोडून शॉक झाला कुठले वखत कर ना तर वो अखेर पर्यंत असो सुरता आता का आस्पत्रे वरचे बरे केशवा मेरे नित्य नमा खारट पड कुठलं कोणका हा सुसम उठ गट्टी पत्ते मेला सुजाम मेला हाँ लू पायदोर लू पायदोर उकोल दोर गट्टी पत्ता आमेट मेला अने पटी लू पायदोर हाँ ओके मेला हाँ पावल्या आता लूदर गट्टी पत्ते आमेट हाँ बस लू हाँ सरी पत्तिया हाँ
मला उफ ದನಿ ಹಾ? ಅರೆ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಾಲಯ ಕೊನಕ ಸ್ನೇಹಾಲಯ ಆಸ್ಪತ್ರೆ ಹತ್ತು ಮಾರ ಅವು ಆಶ್ರಮ ಮೇರೆ ನಮ್ಮ ಆಸ್ಪತ್ರೆ ಕೊನೋಡು ಹೌದನಿ ಬಜಲ್ ಶಫಿ ಕ್ಲಿನಿಕ್ ಉಂಡತ ಆಯುರ್ವೇದಿಕ್ ಉಂಡತ ಮೇರನ್ ಕೂಡ್ಲೆ ಅವಡೆ ಕೊನೋಕ ಹಾ ಹೌ ಹೌ ಹಾ ಸಂದೀಪ್ ಭಾಯ್ म्हजो पूत तसो गोवोसो म्हाका आनी कोण गत समाधान करणे समाधान करणे. तो खंडीत हुशार जाता खंडीत हुशार जाता आता कुडले जाल्ल्यान ताका वखद लागता तुवें भिवनची गरज ना आमी वचून येता हा तू धैर्य सांडी नाका हा केशवा पळय देव आसा कंत करी नाका देवा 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 तुका हांव कशें विसरूं वाळटी पूण काजारा उपरांत आमचे मदलो विश्वास मोग असो सुरात गेली ना खंडीत वाळटी ते मात्र नाही ताचे संगी आसा पळय आमची दोनी कुटुंबां ती मोगांची येतली तू टॅबलेट कांगी नाही तर तुका पॅरालायज या हार्ट अटॅक जावंक आसा